ായണായ അധ്യാത്മരാമായണം കിളിപ്പാട്ടിലെ ആരെന്നെ കാണ്ടം അതിലേറ്റവും പ്രധാനപ്പെട്ട ഭാഗമാണ് ജഡായു സ്തുതി ജഡായുവിന് ഭഗവാന്റെ അനുഗ്രഹം കൊണ്ട് സാരൂപ്യം ലഭിച്ചു അതായത് ഭഗവാൻ്റേതു പോലുള്ള രൂപം പ്രാപിക്കുവാൻ കഴിഞ്ഞു സൂര്യനെ പോലെ തിളങ്ങുന്ന ആ ദിവ്യരൂപം ശങ്കം ചക്രം ഗതാ താമര കിരീടം മഞ്ഞപ്പട്ട് എല്ലാ അടയാളങ്ങളും ഒത്തുചേർന്ന രൂപം അങ്ങനെ ഭഗവാന്റെ പാർശ്വതന്മാർ വന്ന് ജഡായുവിനെ കൊണ്ടുപോവുകയാണ് തേജസ് കൊണ്ട് ആ ജഡായു രൂപം ദിക്കുകൾ മുഴുവനും വ്യാപിച്ചു അങ്ങനെ ഉയർന്നു പോകുന്ന ജഡായു തൻ്റെ ഉടൽ കുനിച്ച് ശ്രീരാമ ഭഗവാനെ കൂപ്പിത്തൊഴുത് ഭക്തിയോടുകൂടി ഈ സ്തുതി ചെയ്തു ജഡായു സ്തുതി അഗണ്യഗുണം ആദ്യം അവ്യയം അപ്രമേയം जगल्सृष्टिस्थितिसंहारमूलं परमं परापरं। आनन्दं परात्मानं वरदमहं प्रणतोऽस्मि सन्ततं रामम् महितकडाक्षवि क्षपितामरशुचं रिहितावधिसुखम् इन्दिरामनोहरं श्यामलं जडाम्बकुडोज्ज्वलं चाबशरकोमलकराम्बुजं प्रणतोऽस्म्यहं रामम् भुवनकमनीयरूपमीठितं शतरिविभासुरमभीष्टप्रतं शरणतं सुरपातपमूलरचितनिलयनं सुरसञ्चयसेव्यं प्रणतोऽस्म्यहं रामम् भवकान भवदहन नामधेयं भवपङ्कज देवं देवं सहस्रविनाशनं मनुजाकारं हरिं प्रणतोऽस्म्यहं रामम् भवभावनाहरं भगवल्स्वरूपिणं भवभीविरहितं मुनिसेवितं परं भवसागरतरणाकृपोतकं नित्यं भवनाशायानिशं प्रणदोऽस्म्यहं रामम् गिरीशगिरिसुदाहृदयाम्बुजावासं गिरिनायकधरं गिरिपक्षारिसेव्यं सुरसञ्चयदनुजेन्द्रसेवितपादं सुरपमणिनिभं प्रणदोऽस्म्यहं रामम् परदारार्थपरिवर्जितमनीषिणां परपूरुषगुणभूधिसन्तुष्टात्मनां परलोकैकहितनिरतात्मनां सेव्यं परमानन्दमयं प्रणतोस्म्यहं रामम् स्मितसुन्दरविकसितवक्त्राम्भोरुहं स्मृतिगोचरमसिताम्बुदकलेपरं सितपङ्कजचारुनयनं रेघुवरं क्षितिनन्दिनीवरं प्रणतोऽस्म्यहं रामम् जलपात्रौ कस्तिदरिविमण्डलं पोले सकलचराचरजिन्दुकलुल्लिमारं परिपूर्णात्मानमद्वयमव्ययमेकं परमं परापरं प्रणतोऽस्म्यहं रामम् विधिमाधवशम्भुरूपभेदेन गुणत्रितयविराजितं केवलं विराजन्तं त्रिदशमुनिजनस्तुदमव्यक्तमजं क्षितिजामनोहरं वृणधूस्म्यहं रामम् മന്മതശതകോടി സുന്ദരകളിപരം ജന്മനാശാദിഹീനം ചിന്മയം ജഗന്മയം നിലം ധർമ്മകർമാധാരം അഭ്യനധാരം നിർമ്മം ആത്മാരമം प्रणतोऽस्म्यहं रामम् यस्तुतिकेटु रामचन्द्रनं प्रसन्ननाय पत्रीन्द्रं तन्नोडारुलि चेतु मधुर अस्तु ते भद्रं गच्छ पदं मे विष्णोः परम् െഴുതിയും പഠിച്ചും കേട്ടുകൊണ്ടാൽ ഭക്തനായുള്ളവനു വന്നീടും മത്സാരൂപ്യം പക്ഷേന്ദ്ര നിന്നിപ്പോലെ മൽപരായണനായാൽ ഇങ്ങനെ രാമവാക്യം കേട്ടൊരു पक्षि अंगने पक्षिश्रीष्टन् अनेतन् विष्णुस्वरूप्यं प्रापु ब्रह्मपूजितमय पद निर्मल रामनामं चोले श्रीराम राम राम, राम, राम श्री जय श्रीराम राम राम, राम, श्री राम भद्रा जय ॐ श्रीगुरुभ्यो नमः